अपन ने सासू जो आवे देवत मनावे मांगे अपन ने के बदला ठेंग देखाऊ भाई पिया गए परदेश चाबी लई गए सजनवा कैसे सपरी चाबी लई गए सजनवा कैसे सपरी ललना रोते अटरिया कैसे सपरी ललना रोते अटरिया कैसे सपरी जठनी जे आवे पिपरी पिसावे मांगे अपन ने जेठनी जो आवे पिपरी पिसावे मांगे अपन ने के बदला ठेंग देखाऊ भाई पिया गए परदेश चाबी लई गवा सजनवा कैसे सपरी चाबी लई गए सजनवा कैसे सपरी ललना रोते अटरिया कैसे सपरी ललना रोते अटरिया कैसे सपरी ननदी जो आवे कजरा लगावे मांगे अपन ने ननदी जो आवे कजरा लगावे मांगे अपन ने के बदला ठेंग देखाऊ भाई पिया गए परदेश चाबी लई गवा सजनवा कैसे सपरी चाबी लई गवा सजनवा कैसे सपरी ललना रोते अटरिया कैसे सपरी ललना रोते अटरिया कैसे सपरी गोतिनी जो आवे सोहर गावे मांगे अपन ने गोतिनी जे आवे सोहर गावे मांगे अपन ने के बदला ठेंग देखाऊ भाई पिया गए परदेश चाबी लई गवा सजनवा कैसे सपरी चाबी लई गवा सजनवा कैसे सपरी ललना रोते अटरिया कैसे सपरी ललना रोते अटरिया कैसे सपरी। दोस्तों कैसा लगे तो जरूर कमेंट बॉक्स में बताना।